सगेर गोर भाई भियान सेन राम राम। देखो बंजारा चैनल ती आजेन तमार मुंडाग जो देखे सारू आजेन शिवा नायक तमार मुंडाग आयच। गोरमाटी समाजेर माई छ जकोण समस्यालेन परिष्कारम करेन చాలా मनक्या रच। वो परिष्कारमेन पूछेन भी घण मनक्या रच। वो घण मनक्या माईती एक young and dynamic लीडरेन आपण साथ लामेलीचा। वो गोरमाटी डिमांड्स काई छ, गोरमाटी सारू काई करतो, कु करतो, फ्यूचर कार्याचरणा काई छ, जकोण वाते विचार से भियार वातेर माई मालम करा। भिया राम राम, जय सेवालाल। भिया राम राम, जय सेवालाल। जय सेवालाल भिया, जय सेवालाल। तो गोरमाटी समाजे सारू डिमांड काई छ भिया कि आजेर इलेक्शन, पार्लियामेंट इलेक्शनेर माई देखतो कनीसम आपणोन एक एक दी टिकट ती सरी पेट नाकरेच कि आपण जनाभा कतरा, आपण कतरा, आपण देरे जकोण वैल्यूज काई, काई भिया ये? तो तम कालपुरम रिसेंट गा तम दीते छो तम कालपुरम। बीजेपी पार्टी अधिष्ठानमु। हाँ, बीजेपी पार्टी अधिष्ठानम हम एक काई करे सकतो। పార్లమెంట్ స్థానాలు ఎక్కడైతే బంజారా బిడ్డలు ఎక్కువగా అయితే ఎక్కడైతే ఉన్నారో అక్కడనే అక్కడ ఉన్నటువంటి లంబాడా బిడ్డలను ఎంపీ పదవి ఇవ్వాల్సిందే. ఓకే. ఈ మా ప్రధానమైనటువంటి డిమాండ్ हमारे कसे। ఇంకొక విషయం काई कतो, अरे ओ सोयम बाबूराव ना तम देख पले छो। हाँ। ओ सोयम बाबूराव, आदिलाबाद सोयम बाबूराव ना BJP camp office मुట్టడి करमले छे हमसे बोलता। राइट भिया, ये सोयम बाबूराव एन सोई छेनी तो कि सोयम बाबूराव काई कीदो केन कतो गोरमाटीन जकोण एसटी जाबिता माती काढ नाकणो, गोरमाटी असल एसटी कोनी, ये डेवलप वेजारे ताणी उ केरो तो, जना तम भी, आपण जो कॉन्फरेंस मध्ये ताणी तमन वीडियो करो तो जकोण वात वास्तव मा छ भिया। ओ सोयम बाबूरावेन आजेन टिकट दाचा के ताणी चर्चा चालरी छ, पछ ओर ऊपर कु स्पंदिंचो छो? हम एकच वात केरे छा। ఏదైతే బీజేపీ పార్టీ అధిష్టానం एक बात काई केरे छा कतो, ఈ సోయి లేని సోయం బాబురావు, ఈ చెప్పు దెబ్బ కొట్టినటువంటి సోయం బాబురావున తమ్ గిట్ట ఎంపీ పార్లమెంట్ స్థానం తమ్ ఆదిలాబాద్ मा दीने करतो మాత్రం తప్పకుండా BJP camp office ముట్టడి कराचा। ओके। आयन कुणस जिल्ला मा छ जकोण बीजेपी ऑफिस मुట్టడి कराचा। आजन ए किशन रेड्डीन हम सवाल विसररे छा। आजन गोर समाज मा आदमी तो कोचे छा, आजन बीजेपी पार्टीन आरे कोनी कतो भी हम అడ్డుకట్ట वेजारो, एकलो सोयम बाबुराव एकलो అడ్డం वेजारो छे। ఈ సోయం బాబురావు ఎంపీ టికెట్ దేర్ అవసరం छेचा। ఒకవేళ మీరు ఎంపీ టికెట్ ఇస్తే మాత్రం మీకు BJP party camp office నే బద్దలు కొడతామనేసి కూడా మా కిషన్ రెడ్డిని केरो छा। राइट भिया, राइट भिया। तो देखे सारू कि गोरमाटी समाजे सारू आजेन बीजेपी पार्टी को जकोण आपण वाळन थोड़ा बहुत गुर्तिस्तानी आजेन महबूबाबादे मा देखतो आजेन सीताराम नायकेन कावचो, कविता मैडमेन कावचो, कोंता कोंता आदमीन गुर्तिंचेर प्रयत्न तो कररो छ। पचन आजेन गोरमाटी समाज कत्त वतो ज्यादा छको वो वोतेर करेक्ट प्लेसेर माई मात्रम सोयम बाबूराव लावणु किन के कजोकोण आलोचना विधानम एती चालरो छ, एन भी चेंज करनु केतानी केते भी है कि नेक्स्ट डिमांड काई छ कि गोरमाटी समाजेर माई आजेन कनीसम कूडु गूडु गुड्डा कजोकोण छेनी जकोण मनक्या घण मनक्या छ, वो उंदुन आंग बढ़ायेर कोशिश कु करे छो भिया? अब कालक्रमे కొత్త ప్రభుత్వం आयच। ఈ కాంగ్రెస్ ప్రభుత్వం काई आयच। कालक्रम కొత్త ప్రభుత్వం आय भी हम एक बात केरे छा। आजन एक लाखोस मनक्या एलबी नगर स्टेडियम मा तम ప్రమాణ స్వీకారం कीदे जेर पच्च। आजन ओ कालम्या ఏదైతే ఇందిరా గాంధీ గిరిజన బిడ్డలను గుర్తిస్తాని दमोचेचा, आजन ओ कालम्या मंत्री पदवी देमन मलीचा। आजन लंबाड़ा बिट्टेल कतो भी कांग्रेस पार्टी, कांग्रेस पार्टी कतो भी आजन गोर समाज छ। आजन गोर समाज कतो भी कांग्रेस पार्टी छ। आजन गोर समाज पत कांग्रेस पार्टी रजेर पच्च, आजन ओ कालम्या मा छदोण इंदिरा गांधी गुर्तिंचिच, आजन ई छदोण ई रेड्डी पालना ఏదైతే चालरी छको रेवंत रेड्डीन, म సూటిగా क्वेश्चन काढो छु। देखो बंजारा चैनल उड़दे म वात करू रेवंत रेड्डीन। रेवंत रेड्डी गारिन एक वात करू छु। काई कतो, कारण मंत्री पदవులు आपण क्वेश्चन देरी कोनी। कारण तम तिटे छो तम, कारण एक एसटी कॉर्पोरेशन देमन मलेच। आयन एसटी कॉर्पोरेशन आपण जनाभा कतरा छ? आयन नालुगु कॉर्पोरेशन चेयरमैन पदవులు देनु आपणना। आयन एक कोनी देरो, आयन नालुगु कॉर्पोरेशन पदవులు चेयरमैनలు देनु आपणना। आयन नालुगु चेयरमैनలు देनु తప్పకుండా ओर ऊपर हम डिमांड करेचा। ఓకే. తప్పకుండా ఈ ఏదైతే ప్రజా దర్బార్ కాడ రచ్చుకో, ఏదైతే కాంగ్రెస్ ప్రభుత్వము అందరి ప్రభుత్వము, మేము సంక్షేమాలు చేస్తాము, ఇది చేస్తాము అనడం కాదు. కాంగ్రెస్ ప్రభుత్వంలో నాలుగు కార్పొరేషన్ చైర్మన్ పదవులు ఇవ్వాల్సిందే, బరాబర్ మాకు ఇవ్వాల్సిందే. రెండు మంత్రి పదవులు ఇవ్వాల్సిందే, బరాబర్ ఇవ్వాల్సిందే. ఎంపీ పదవులు కూడా ఇవ్వాల్సిందే. మీరు ఒకవేళ ఎంపీ పదవులు, అదే విధంగా ఎమ్మెల్సీ పదవులు కానీ, అదే విధంగా కార్పొరేషన్ పదవులు ఇవ్వకపోతే మిమ్మల్ని మాత్రం తప్పకుండా రాబోయే రోజుల్లో తప్పకుండా మీకు గుణపాఠం చెప్తాం केन भी आयन बंजारा समाज वड़ती केरो छू। राइट, राइट भिया। तो गोरमाटी समाजे सारू एमपी पदవులు कतो आपण देखे सारू की आपण जातेर माई देख तो नात जातेन एक बणाताणी गोरमाटी समाजे सारू हमेशा साथ दिनो छो। पण भिया आपण देख तो घण मनक्या एक तीन चार आंगळी पर गणे जत्रा मनक्या छ। खाली उंदुन भी गुर्तिंचरी कोनी जकोण प्रभुत्वम आपण कसेन की आपण ओटलूती आजेन गोरमाटी समाजेन ओटलूती आजेन प्रभुत्वम एर्पडताणी केनिको राजकीयंगा देख तो आज मोत्तम रेड्ला पालना वेरो छ, ये रेड्ला पालना को अरिकटे सारू आपण। तू एक वात को बराबर छ। आजन गुंपु मेस्त्री केन केला ही रेवंत रेड्डी। आजन वो रेवंत रेड्डी म एक वात करतो। आजन गुंपु मेस्त्री, आजन गुंपु मेस्त्री काई काम करत कतो, छदोकन तेलंगाना राष्ट्रमेमा छदोकन प्रति युवकन एक जात करता डेवलपमेंट करोचु केन कोसने गुंपु मेस्त्री ना। म गुंपु मेस्त्री एक वात करोचु म। आजन गोर समाज वोट घालतानी गेलचा मली छ। आजन एक एक गामेमा, एक एक तांडेमा अत्रा अत्रा मेजॉरिटी वोटलु आईच कतो भी, आजन गोर समाज वोट घालतानी गेलचा मली तो समाज छ काबट्टी, आजन गोर समाजमे मंत्री पदवी देणो कंपल्सरी। खच्चितंगा। ओकेला मंत्री पदवी नाही दादा मात्रम बराबर कांग्रेस पार्टी स्वार पार्लमेंट असेंब्ली इलेक्शनमा ओडा नाकच भी। ई ओडा नाकेर खच्चितंगा ई कायमे। Okay. Parliament assembly स्थानम वेंजेरांगन मंत्री पदवी देणो। राइट। ओकेवेला मंत्री पदवी नाही देजो तम पार्लमेंट असेंब्ली स्थानम चाले तो बराबर ईसारी कांग्रेस पार्टी ओडदास भी। तप्पकुंडा भिया, तप्पकुंडा। जो देखो रे भाई भिया, जी गोरमाटी समाजेर माई आपणो नाव जकोण प्रतिफलालेन कनीसम पूछे वाळो छेनी ती, आपणो चाव जकोण हक्कुलेन आपण कनीसम स्वाधीनम करनो कजोकोण आलोचना विधानम भी आपणो कन छेनी ती जेर वासु आजेन रेड्ला पालना कजोकोण चालरी छ, आजेन रावला पालना कजोकोण चालरी छ, वेलमना पालना कजोकोण चालरी छ। गोरमाटी समाज आजेन जागो रे भाई जागो, गोरमाटी समाजेन आंग बढ़ाये सारू कोशिश करो। गोरमाटी समाजेर माई भी एक IAS, IPS लु चदवुल चदवताणी आजेन वो पॉलिटिकल वे मा भी आपण आंग बढ़तो। गोरमाटी समाजे माई भी आजेन MLA, MP आजेन हमेशा आपण MP ले दाखल पोराडेर तत्वम रच, आपणोन भी प्रश्निस्तानी आपण हक्कुल आपणोन स्वाधीनम करलेर कोशिश रच केतानी केतो वियो। आजन गोरमाटी समाजेर माई छ जकोण ई मेसेज देखरे जकोण से मनक्या आजन येन शेयर करतानी गोरमाटी समाजे माई छ जकोण मनक्या हम सेन जागृतम करेर दाड़तो आपणोन खच्चितंगा जागृतम करनो केन केतो वियो। देखो बंजारा चैनल ए वडीती आजन शिवा भिया तमुन वैल्यूएबल टिप्स कजोकोण दिनो छ। गोरमाटी समाजेर माई भी वज्जी काई भी डिमांड छ काई केतानी भी एक हफ्ती भियान पूछेर कोशिश कररो छु, सांभळो। भिया, वज्जी काई डिमांड छ काई? भिया, हमारा एक डिमांड काई छ, रिजर्वेशन देणो हम, खच्चितंगा। खच्चितंगा रिजर्वेशन रेणो हम। ई तेलंगाना राष्ट्रमेमा खच्चितंगा रिजर्वेशन रेणो। खच्चितंगा गिरिजन बिड्डलनु गुर्तिंचु कांग्रेस प्रभुत्वम। कांग्रेस प्रभुत्वम लायदो गोरमाटी काबट्टी गोरमाटीने गिट्ट कांग्रेस प्रभुत्वम ने गुर्तिंचु तो बराबर स्वार असेंब्ली, पार्लमेंट स्थानमे ओडा। Right, right. तो आजेन देखतो की कालेर कानिस्टेबल उद्योगालय देखतो, तो आजेन पोलीस नौकरी उद्योगालयमा देखतो, आपणोन कनीसम आपणोन 6% उद्योगालयन भी करेक्ट देरे कोनती की कालेर लास्ट प्रभुत्वम 10% रिजर्वेशन एन पेंचितोय भी इम्प्लीमेंटेशन कजोकोण जरिगी कोनती। कतो आपण ऑलमोस्ट ऑल एक 4 टू 5 थाउजेंड उद्योगाल कजोकोण लास्ट वे मिले छा की गोरमाटी समाज छ केतानी गोरमाटी काई करलेनी कजोकोण धीमाती प्रभुत्वाले चालरी छ। एर सारू आपण हक्कुलेन आपण पोराटम करतानी आपण गोरमाटी समाजे माई छ जकोण से हर एक संघ नायकुल से जागृतम वेतानी आजन प्रति एकेन आपण पूछेर हक्कुलेन आपण स्वाधीनम करलेवण केन केतो वियो। गोरमाटी समाज जागो रे भाई जागो, गोरमाटी समाज एक वेतानी गोरमाटी समाजेन आंग बढ़ाये सारू कोशिश करो केन केतो वियो। राइट भिया, वजी काई डिमांड छ की? GO number 46 केला आपण, इंतकुमुंदु केला सुमना। Right. GO number 46. ई केसीआर। अरे ई तागुबोतु केसीआर रा बाबू, ये नम्मनी केतन दौड़सा, आजन कांग्रेस प्रभुत्वम गेल्चले। ऊ एक हामी काई दिनो मलंग। आजन GO number 46 रद्दु करनाकुचु। GO number 46 रद्दु चेसिन तर्वातने तमुन मा प्रमाण स्वीकारम करुचु केन को। राइट, रेवंत रेड्डी सार तमुन एक विज्ञप्ति कररे छा की गोरमाटी समाज सारू, गोरमाटी माई कोनी प्रति एक मनिक्यान देखतो GO number 46 काई होतो छको, वो गोरमाटी समाज सारू कोनी हर मनिक्यान इम्प्लीमेंटेशन करन 46 GO कचोकोण लातानी हमुन बर्बाद करनाकतानी गोरमाटी समाजेन कोनी हर मनिक्यान छचोकोण आजेन प्रति एक मनिक्यान GO number 46 लातानी हमार उद्योगालेन सेर हमार पोट्टा पर मार दिनो छी। आजेन हम 5-5, 10-10 वरस तानी सदवतानी हम कनीसम जॉब मार ली दिने तो जॉबेन भी होटो खींच ली दिनो छी। मुंडे पर आरो जगन कोळेन होटो खींच ली दिनो छी केतानी वेदना छ, वो वेदना तम आजेन रेवंत रेड्डी तानी ले जायेर कोशिश करनु केतानी केतो वियो। भिया वजी काई डिमांड भी छ का? भिया वजी काई डिमांड छ का? राइट भिया, राइट भिया, thank you so much. Thank you. गोरमाटी समाज देखो, आपण गोरमाटी समाजेर माई छ जकोण वैल्यू एथिक्स न, आपण गोरमाटी समाजेर माई छ जकोण हर चीजेन आंग बढ़ाये सारू आपणो शिवा भिया आपण साथ रच। कसेरी भी वैल्यूएबल टिप्स लेवणु केन कतो, गोरमाटी समाजेन कति भी आपदा छ केन कतो भियान भी कांटेक्ट वे सारू। गोरमाटी समाजेर माई छ जकोण आपण टीवी चैनल्स चार पांच रच, ओ चैनल्सेन केनी भी कांटेक्ट वतो तमोन, तमार प्रॉब्लम्सेन रिजॉल्व करेर कोशिश कराचा। देखते रहो देखो बंजारा से सब्सक्राइब कर लेतानी ये गोरमाटी समाजेन आंग बढ़ावणु केन केतो वियो। धन्यवाद। Thank you भिया, thank you so much. Thank you भिया। तमार वैल्यूएबल टाइमेन केटाइची जेर वासु। Thank you भिया, thank you भिया। जय राम राम, जय सेवालाल भिया। जय सेवालाल भिया, thank you.